ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संसद के शीतकालीन सत्र आज ले शुरू हो गया हवय। ये सत्र म 19 दिन के अवधि म कुल 15 ठन बैठका होही। राज्य शासन ह मुख्यमंत्री नगर उत्थान योजना म 13 नगर निगम के 26 ठन काम बर 429 करोड़ 45 लाख रुपया मंजूर करे हे। अउ बस्तर पंडुम के आयोजन अवइया 5 जनवरी ले 5 फरवरी तक करे जाही। एमा 12 ठन प्रमुख विधा म प्रतियोगिता होही। अब समाचार विस्तार ले। संसद के शीतकालीन सत्र आज ले शुरू हो गया हवय। ये सत्र म 19 दिन के अवधि म कुल 15 ठन बैठका होही। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण संघरा आने-आने मुद्दा ऊपर विपक्ष के हंगामा के बाद लोकसभा के कार्यवाही दिन भर बर स्थगित कर दे गीस। पहिली स्थगन के बाद मंझनिया 12 बजे जब कार्यवाही शुरू होइस, त विपक्षी सांसद मन ह फेर नाराबाजी शुरू कर दिन। नाराबाजी के बीच वित्त मंत्री निर्मला सीतारमण ह तंबाकू अउ ओखर ले जुड़े चीज ऊपर उत्पाद शुल्क लगाए बर केंद्रीय उत्पाद शुल्क संशोधन विधेयक पेश करिन। श्रीमती सीतारमण ह पान मसाला जइसे जिनिस के उत्पादन म उपकर लगाए बर स्वास्थ्य सुविधा ले राष्ट्रीय सुरक्षा उपकर विधेयक घलो पेश करिन। उहें, राज्यसभा म बिहनिया 11 बजे कार्यवाही शुरू होइस। आज पहिली घांव राज्यसभा के अध्यक्षता करइया सदन के सभापति सीपी राधाकृष्णन के स्वागत करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि श्री राधाकृष्णन के साधारण पृष्ठभूमि ले उपराष्ट्रपति पद तक के सफर देश के लोकतंत्र के ताकत ला दर्शाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि शीतकालीन सत्र सिर्फ एक परंपरा नइ हे, फेर एहा भारत ला विकास के रद्दा म ले जाए के प्रयास ला घलो देखाथे। संसद के शीतकालीन सत्र के पहिली संवाददाता मन ला श्री मोदी ह किहिन कि भारत ह सिद्ध कर दे हवय कि लोकतंत्र परिणाम दे सकत हे। प्रदेश म आज ले 200 यूनिट हाफ बिजली योजना लागू हो गे हे, जेखर ले 36 लाख घरेलू बिजली उपभोक्ता मन लाभान्वित होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विधानसभा के विशेष सत्र म एखर घोषणा करे रिहिन। प्रदेश के अइसन घरेलू उपभोक्ता जिंखर बिजली खपत 200 यूनिट तक हे, ओमन ला 200 यूनिट तक हाफ बिजली के पूरा फायदा मिलही। 200 ले 400 यूनिट तक बिजली खपत करइया उपभोक्ता मन ला घलो अवइया एक बछर तक 200 यूनिट तक हाफ बिजली बिल के फायदा मिलही। एखर ले 6 लाख उपभोक्ता मन ले फायदा होही। ये उपभोक्ता मन ला एक बछर तक के छूट दे गे हवय, जेखर ले ओमन ह अपन घर म प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना के तहत सोलर प्लांट लगा सकें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि नवा रायपुर अटल नगर म 3 दिन के पुलिस महानिदेशक सम्मेलन के सफल आयोजन ह राज्य बर गौरवपूर्ण उपलब्धि हवय। ए सम्मेलन म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह संघरा देश भर के डीजीपी अउ सुरक्षा बल के बड़का अधिकारी मन के मौजूदगी रिहिस। ओमन किहिन कि ए सम्मेलन राष्ट्रीय सुरक्षात्मक नीति, रणनीति अउ समन्वय तंत्र बर बड़े चर्चा के महत्वपूर्ण मंच बने हे। मुख्यमंत्री ह सम्मेलन के सुचारू संचालन, सुरक्षा, प्रशासनिक समन्वय अउ अतिथि सत्कार म लगे सबो अधिकारी, कर्मचारी अउ सुरक्षा बल बर अपन आभार जतइन हे। राज्य शासन ह मुख्यमंत्री नगर उत्थान योजना म 13 नगर निगम म 26 ठन काम बर 429 करोड़ 45 लाख रुपया मंजूर करे हे। एमा ऑक्सीजोन, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, अंतर्राज्यीय बस टर्मिनल, ऑडिटोरियम, तालाब सौंदर्यीकरण, सड़क चौड़ीकरण संघरा दूसर काम शामिल हे। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह बताइन कि मुख्यमंत्री नगर उत्थान योजना म पहिली चरण म राज्य के सब्बो नगर निगम ला शामिल करे गे हे। चरणबद्ध रूप ले एला सब्बो नगरीय निकाय म लागू करे जाही। प्रदेश के दंतेवाड़ा अउ सुकमा जिला म राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक के तहत 11 स्वास्थ्य संस्था के मूल्यांकन विश्व स्वास्थ्य संगठन, WHO, के तकनीकी सहयोग ले कराए गे हवय। ये मूल्यांकन म सुकमा जिला के बुरड़ी, कंजीपानी, किस्टाराम अउ गगनपल्ली के संग दंतेवाड़ा जिला के बड़े बचेली, बड़े कमेली, फरसपाल, मडसे, मेलावाड़ा, अरनपुर अउ कोड़ेनार स्वास्थ्य केंद्र शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। आज विश्व एड्स दिवस हरय। ये मौका म केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा ह एचआईवी अउ एड्स के बारे म बेहतर समझ के जरूरत ऊपर बात करिन। सोशल मीडिया पोस्ट म ओमन ह एखर प्रसार ला रोके बर एखर उपाय अउ शीघ्र जांच के महत्व के बारे म बताइन। ओमन किहिन कि ये दिन एचआईवी ले संक्रमित अउ प्रभावित लोगन के संग एकजुटता दिखाए के अउ एखर ले जुड़े भ्रांति ला दूर करे के मौका देथे। श्री नड्डा ह यहू किहिन कि एचआईवी के बारे म जागरूकता जगाना अउ एड्स ले जुड़े भेदभाव के मुकाबला करना समाज के सामूहिक जिम्मेदारी हे। ओमन ह स्वास्थ्य सेवा तक सबके पहुंच निश्चित करे के अउ एक स्वस्थ भविष्य के निर्माण ऊपर जोर दिन। बस्तर ओलंपिक के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता के आयोजन 11 ले 13 दिसंबर तक जगदलपुर म होही। एमा जिला स्तरीय प्रतियोगिता के 3000 विजेता खिलाड़ी मन ह संभाग स्तरीय प्रतियोगिता म भाग लिहीं। करीब 500 नक्सल पीड़ित अउ पुनर्वासित नक्सली मन घलो ये प्रतियोगिता म भाग लिहीं। एथलेटिक्स, तीरंदाजी, badminton, football, hockey, weightlifting, karate, kabaddi, kho kho, volleyball अउ रस्सा खींच म ये खिलाड़ी मन ह अपन प्रदर्शन करहीं। उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा ह आज रईपुर म संभाग स्तरीय प्रतियोगिता के आयोजन के तैयारी के समीक्षा करिन। श्री साव ह संभाग स्तरीय प्रतियोगिता के सफल आयोजन बर सब्बो विभाग ला मिलजुल के तैयारी करे के निर्देश दिन। श्री साव ह किहिन कि बस्तर ओलंपिक सिर्फ खेल के आयोजन नइ हे, फेर एहा बस्तर के युवा मन के सशक्तिकरण अउ नेतृत्व के विकास के शुरुआत हे। बस्तर पंडुम के आयोजन अवइया 5 जनवरी ले 5 फरवरी तक करे जाही। एमा 12 ठन प्रमुख विधा म प्रतियोगिता होही। एमा बस्तर के पारंपरिक नृत्य गीत, रीति रिवाज, जनजातीय नृत्य, वाद्य यंत्र, शिल्प, पारंपरिक व्यंजन, जनजातीय गीत, वेशभूषा, चित्रकला, आंचलिक साहित्य, जनजातीय नाट्य, जनजातीय आभूषण, पेय पदार्थ अउ वन औषधि के प्रदर्शन ऊपर आधारित प्रतियोगिता शामिल हे। ये प्रतियोगिता जनपद, जिला अउ संभाग स्तर म आयोजित करे जाही। प्रतियोगिता के पहली चरण 5 ले 15 जनवरी तक जनपद स्तर म होही, दूसर चरण 20 ले 25 जनवरी तक जिला स्तर म अउ अंतिम चरण 1 ले 5 फरवरी तक संभाग स्तर म होही। प्रत्येक चरण के विजेता मन ला पुरस्कार अउ प्रमाण पत्र दे जाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह रईपुर म आयोजित बैठका म बस्तर पंडुम के आयोजन के तैयारी के समीक्षा करिन। ये मौका म श्री शर्मा ह किहिन कि बस्तर पंडुम के आयोजन न सिर्फ बस्तर के सांस्कृतिक धरोहर ला सहेजे के प्रयास हे, फेर ए क्षेत्र के प्रतिभाशाली कलाकार मन ला मंच देके अउ उंखर कला ला प्रोत्साहित करे के सुग्घर मौका घलो हे। प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत स्वीकृत आवास निर्माण के काम जल्दी शुरू करे बर अउ समय सीमा म पूरा करे बर बलौदाबाजार भाटापारा जिला के सबो ग्राम पंचायत म आवास चौपाल के आयोजन करे जावत हे। आवास चौपाल के दौरान हितग्राही मन ला योजना के बारे म जानकारी दे जावत हे। अधिकारी मन ह बतइन कि ये योजना म बछर 2024-25 बर जिला म 26,400 आवास स्वीकृत करे गे हे। एमा ले 25,500 ले जादा हितग्राही मन के खाता म पहला किस्त के राशि जारी कर दे गे हे। दुर्ग जिला के साइबर पुलिस टीम ह 48 लाख रुपया के साइबर ठगी करे के मामला म दू झन आरोपी मन ला आंध्र प्रदेश ले गिरफ्तार करे हे। आरोपी मन के तीर ले मोबाइल, बैंक पासबुक अउ एटीएम कार्ड जब्त करे गे हे। पुलिस के अनुसार इंस्टाग्राम म फॉरेक्स ट्रेडिंग म निवेश करे बर भेजे गे लिंक ऊपर क्लिक करे ले प्रार्थी के बैंक खाता ले लगभग 48 लाख रुपया के ठगी होए रिहिस। राज्यपाल रमेन डेका ह किहिन कि पुलिस ला आम जनता ले मानवीय दृष्टिकोण ला ध्यान म राखत संवेदनशीलता के संग बर्ताव करना चाही। पुलिस के छवि थाना म शिकायत लेके अवइया नागरिक मन ले होए व्यवहार ले बनथे। पुलिस अधिकारी मन ला थाना म आए पीड़ित व्यक्ति के मदद बर तत्पर होना चाही। राज्यपाल ह आज राजभवन म भेंट करे बर आए भारतीय पुलिस सेवा के पर्यवेक्षाधीन अधिकारी मन ले ये बात किहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संसद के शीतकालीन सत्र आज ले शुरू होगे हवय। ये सत्र म 19 दिन के अवधि म कुल 15 ठन बैठका होही। राज्य शासन ह मुख्यमंत्री नगर उत्थान योजना म 13 नगर निगम के 26 ठन काम बर 429 करोड़ 45 लाख रुपया मंजूर करे हे। अउ बस्तर पंडुम के आयोजन अवइया 5 जनवरी ले 5 फरवरी तक करे जाही। एमा 12 ठन प्रमुख विधा म प्रतियोगिता होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।